बिया कैसन दे कीड़ी फिकड़ी मत पड़ गए पैसा बुझाता बिंदी खाली हमारे चिन्हता पानी की खैला हरू का खाई मिली तबे ना खाइब पतो के हाथ बदी त खाइब ना दी त ना खाई अपन आराम से बैठल बानी। अरे तब 11 बज गई कम से कम तारा खा लेवे के चाहिए खाना ना दिलहरी तहारा मेहरारू के तनको बुझाता 11 बजे तक कि 12 बजे तक बूढ़ पुरानी बिया तन सर से खाए के दे दी बतावा हो जा तो हम लोग टाइम पर खा लो जा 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 का हम हमारा जब हम माई के कहम तबे हमार मेहरारू खाए दी चारू कई बेरे ओकर से हम पूछत हन ना रे मैं ठीके बा जाके बैठल बड़ी अपन ना अभी खाना नहीं खैले जनइहन नइहन तो ठीक बा रखत का हो दिन भर फोने पे बतियेबू आ घर के काम ना होला का घर के काम नहीं करत जी रहुओ गजब बतियाई ना बैठल बानी। अच्छा ही बतावा कि घर के सब काम कर तू आ सब कुछ कर तू तो माई अभी बिना खैले बिया जब माई हमार ना खैलस तो कौन काम भइल तारा से मतलब रउ माई के नहीं खैले ई लौकता है हम नहीं खैले एको बार तरवा ना पूछनी है सबके किचन के ले घर भर के पूरा हम ही काम करतनी तो अब मन उ नहीं के लौकत रहुआ अब बाकी जाके उ घाम तापतड़ी उ रउआ लग गेल कि उ खैले नहीं खी उ ठीक बा मानतनी मगर देख सबसे बड़ा काम होला नु कि अगर घर में बूढ़ बुजुर्ग बावन ओकर अगर आत्मा शांति रहेला तो सब काम शांति रहेला अगर उहे मन उदास करके रही तो जानो कि घर में कोनो काम नहीं के भइल।